अस्सलाम वालेकुम। जीअं त अॼु असां मखदूम मोहम्मद ज़मान तालबल मौला जे ज़िंदगी मुतलिक़ मुख़्तसिर संदन तारुफ़ अव्हां जे नज़र करे रहिया आहियूं। उमेद आहे त तव्हांखे ज़रूरु पसंदि ईंदो। तालबल मौला मखदूम मोहम्मद ज़मान तालबल मौला सिंध जो नामवर शाइर अदीब मखदूम मोहम्मद ज़मान तालबल मौला वलद ग़ुलाम मोहम्मद 9 मुहर्रम 1338 हिजरी 4 अक्टूबर 1919 ते हाला ज़िले मटियारीअ में पैदा थियो। संदसि ख़ानदान जो सिलसिलो हज़रत अबू बकर सिद्दीक़ रज़ियल्लाहु अन्हु सां मिले थो। मखदूम तालबल मौला दरगाह मखदूम नूह सरवर जो 17हों सजादा नशीन थी गुज़रियो आहे। पाण इब्तिदाई तालीम दरगाह मखदूम नूह सरवर इज़ जे ख़ादिम ऐं आलिम हाफ़िज़ मौलाना वली मोहम्मद खां क़ुरान पाक पढ़ण सां कई। सिंधीअ जी तालीम मास्तर हाजी अब्दुल गफ़ूर वकीलाणीअ ऐं आख़ूंद अब्दुर्रहमान अंजुम वटि पढ़ियाई। फ़ारसी मौलवी अब्दुल हई ठेड़ीअ वारे ऐं मौलवी मोहम्मद आलिम वटि पढ़ियो। उन बैदि 2 साल पंहिंजे वालिद बुज़ुर्गवार जी तरबियत हेठि रहियो। जॾहिं त मौलवी मोहम्मद आलिम ऐं सींधे ख़ान सैद वटि ख़ुशख़तीअ में कमाल हासिल कयाई। जंहिं वक़्तु संदसि वालिद सजादा नशीन थियो तॾहिं संदसि उमिरि 18 साल हुई ऐं उन्हीअ ई उमिरि में उच्च शरीफ़ लॻ टंडे बागे जे पीर मोहम्मद सिद्दीक़ सिद्दीकी कुरैशीअ जे न्याणीअ सां संदसि पहिरीं शादी थी। उहे पीर बि कुरैशी सिद्दीकी मखदूम नूह रहमतुल्लाह अलैह जे ॿी औलाद मां आहिनि, जंहिं मां खेसि हिकु फ़र्ज़ंद मखदूम अमीन फ़हीम ॼाओ। अफ़सोस जो संदसि इहा घरवारी 3 सालनि ऐं 5 महीननि जे रफ़ाक़त खां पोइ 24 नवंबर 1940 ते गुज़ारे वई। संदसि ॿी शादी 17 दिसंबर 1942 ते हैदराबाद शहर जे मशहूरु आलिम दीन मौलाना फ़ज़ल अहमद गज़नवीअ जे न्याणीअ सां थी। मखदूम साहिब खे बाक़ी औलाद ॿी घरवारीअ मां थियो। संदसि वालिद मखदूम ग़ुलाम मोहम्मद 3 ज़ुल्हज 1963 हिजरी दिसंबर 1944 ते वफ़ात कई। उन बैदि तालबल मौला सजादा नशीन थियो। तंहिं वक़्तु संदसि ॼमार 25 साल हुई। संदसि कारोबार चाचो मौलवी अलामा हैदर संभालींदो हो, जंहिं 27 रमज़ान 1372 हिजरी जून 1953 में वफ़ात कई। जंहिं बैदि हिन अमली ज़िंदगीअ जी शुरूआति कारोबार संभालण खां कई। हिन खे शाइरी अदब ऐं राग सां लॻा नंढपिण खां ई हो। 1930 में 11 सालनि जी ॼमार में नारे जे गश्त दौरान सरवरी दरगाह जे मशहूरु बुज़ुर्ग मंठार फ़क़ीर राजड़ सां रिहाण कयाई, जेको रोज़ु सुबुह जो हिकु नओं ॾह ठाहे खेसि ॿुधाईंदो हो, जितां हिन खे शाइरीअ जो शौक़ु जाॻियो। पहिरीं बेवस, पोइ फ़िराक़ी, ज़मान शाह ऐं बाद में तालिब तख़लुस रखियाई, जॾहिं त 1949 में तालबल मौला तख़लुस रखियाई। 1936 धारे हिन हालनि में अंजुमन इल्म व अदब जो बुनियादु रखियो, जंहिं जे सहारे हेठि केतिरियूं ई अदबी कॉन्फ्रेंसूं मुनक़िद थियूं। पाण राग जी मालूमात 1937 में उस्ताद सींधे ख़ान गवैये खां वरिताई। पाण हालनि में अल ज़मान प्रेस क़ाइमु कयाई ऐं हफ़्तेवार सिंधी अख़बार पासबान ऐं अल ज़मान केतिरो ई अरसो निकिरंदियूं रहियूं। 1946 में सिंधी शाइरनि जी जमियतुल शोरा जे नाले सां क़ाइमु कयाई, जंहिं 1950 में हैदराबाद कॉन्फ्रेंस जे मौक़े ते मखदूम साहब खे महबूबुल शोरा जो लक़ब ॾिनो, पर पाण कॾहिं बि इहो लक़ब इस्तेमालु न कयाई। साॻिए साल हालनि मां संदसि सरपरस्तीअ हेठि हिकु माहवार अदबी रिसालो फ़िरदौस जारी थियो। 1952 में मास्तर जुमे ख़ान गरीब सीता शहर मां माहवार सिंधी रिसालो तालबल मौला संदसि सरपरस्तीअ हेठि जारी कयो ऐं उन्हीअ ई साल पाण जेकबाबाद कॉन्फ्रेंस में जमियतुल शोरा जो सरपरस्त चूंडियो वियो। हिन 1954 धारे इदारा रूह अदब सिंध जो बुनियादु रखियो, जंहिं जे प्लेटफार्म तां फेबरवरी
1955 में हालन जे शहर में राग जी कॉन्फ्रेंस मुनक़िद कई वई ऐं माहवार रिसालो रूए अदब जारी थियो। नवंबर 1955 में हैदराबाद में बज़्म तालिबुल मौला जो पायो पियो, जंहिंजो पाण सरपरस्त आला हो। हिन बज़्म जो कमु सिंधी अदब जे संभाल ऐं वाधारो हो। हिन बज़्म अॻिते हली आल सिंध तहरीक जी शकिल इख़्तियार कई। बाद में उन्हीअ बज़्म जे सहारे हेठि ख्वाजा मोहम्मद ईसा मस्त सरवरी बठोरे वारे जी एहतमाम हेठि लॉर्ड सिंधी अदबी कॉन्फ्रेंस जो बुनियादु पियो, जेका हर साल मुनक़िद कई वञे थी। 1956 खां हैदराबाद मां हिकु रिसालो शाइर नाले हेठि संदसि सरपरस्तीअ हेठि निकिरंदो हो, जॾहिं 1957 में घोटकी कॉन्फ्रेंस में खेसि जमियतुल शोरा जो सरपरस्त सां गॾु मखदूम तालिबुल मौला सिंध जे इल्मी सां गॾु सदर पिणु चूंडियो वियो। जमियतुल शोरा जो सरपरस्त सां गॾु सदर पिणु चूंडियो वियो ऐं ही 1 यूनिट ठहण खां अॻु में सिंध असेंबलीअ जो मेंबर पिणु हो। मखदूम तालिबुल मौला सिंध जे इल्मी, अदबी, सक़ाफ़ती ऐं सियासी हवाले सां सुञाती वेंदड़ घण पासाई शख़्सियत जो मालिक हो। ही साॻिए वक़्तु शाइर, नसर नवीस, मुहक़िक़, लिसानियात जो माहिर, राग जो ॼाणू ऐं हिकु आला इंसान हो। जॾहिं मार्च 1955 में सिंधी अदबी बोर्ड जो बुनियादु पियो त पाण उन वक़्तु बोर्ड जो मेंबर हो। नवंबर 1955 खां पाण शाह लतीफ़ यादगार कमेटीअ जो मेंबर थियो ऐं नई जोड़ जक हेठि जेका यादगार काउंसिल ठाही वई, उन जो पाण नायब सदर चूंडियो वियो। ही 40 वारे ॾहाके खां वठी 1960 ताईं 4 भेरा म्यूनिसिपल कमेटी हाला जो चेयरमैन ऐं 1960 ईस्वी बल्दिया हाला जो पहिरियों चेयरमैन मुंतखब थियो। पाण पहिरियों भेरो जनरल अयूब खान वारे दौर ऐं ॿियो भेरो ज़ुल्फ़कार अली भुट्टो जे दौर में क़ौमी असेंबलीअ जो मेंबर रहियो। पाण 1953 में सिंध असेंबलीअ जो मेंबर पिणु रहियो। 1969 खां पाकिस्तान पीपल्स पार्टीअ में शमूलियत इख़्तियार कयईं ऐं खेसि उन जो सीनियर वाइस चेयरमैन मुक़ररु कयो वियो ऐं पाण ताहयात उन उहिदे ते रहियो ऐं पार्टीअ जो पहिरियों कन्वेंशन संदनि ई मेज़बानी हेठि हाला में थियो हो। मखदूम साहब जो 1 यूनिट तोड़ाइण में 1983 में MRD जी तहरीक में बि अहम किरदारु रहियो। संदसि इल्मी, अदबी, सक़ाफ़ती ऐं सियासी ख़िदमतुनि एवज़ हुकूमत पाकिस्तान पारां खेसि तमग़ाए पाकिस्तान ऐं हिलाल इम्तियाज़ ॾिना विया, जॾहिं त ॿियनि एज़ाज़नि सां गॾु खेसि शाह लतीफ़ एवार्ड 1961 में पिणु ॾिनो वियो। तालिबुल मौला शाइरीअ जी सिन्फ़ में गज़ल ऐं काफ़ीअ में तिब आज़माई कई आहे। तालिबुल मौला शाइरीअ जे सिन्फ़ में गज़ल ऐं काफ़ीअ में तिब आज़माई कई आहे। फ़न ऐं फ़िक्र जे हवाले सां संदसि गज़ल ऐं काफ़ियूं पंहिंजो मट पाण आहिनि ऐं संदसि शाइरी सिंध, पंजाब ऐं हिंदुस्तान जे नामवर फ़नकारनि ॻाई आहे। संदसि छपियल तसनीफ़ुनि जो विचूर हिन रीति आहे। पहिरियां बहार तालिब शाइरी 1946 ईस्वी। नंबर 2 रुबैयात तालिब शाइरी 1949। नंबर 3 इस्लामी तसौफ़ मुरतब 1951। नंबर 4 शैतान 1951। नंबर 5 ख़ुदशनासी तर्जुमो 1952। नंबर 6 इमाम गज़ाली जा ख़त 1953। नंबर 7 यादे रफ़्तगां मुरतब 1953 ऐं 1994 में वधायल छापो। 8 मसनवी अक़ुल व इश्क़। नंबर 1955 ऐं 1983। किताब नंबर 9 कचकोल उर्दू सिंधी सराइकी ऐं फ़ारसी शाइरी 1955। किताब नंबर 10 काफ़ी तहक़ीक़ 1962। किताब नंबर 11 शान सरवरी शाइरी 1958। किताब नंबर 12 बेपी रखियूं शाइरी 1987। किताब नंबर 13 सिंध जो सावण मसनवी 1982। किताब नंबर 14 दीवान तालिबुल मौला 1982। किताब नंबर 15 आओ कांगा कर गाल 1982। किताब नंबर 16 शामो सुबह
1982। किताब नंबर 17 छपर में छड़ियूं, शाइरी 1971। किताब नंबर 18 मिस्रीअ जूं तड़ूं, मलफूज़ात 1990। किताब नंबर 19 सदा वसी सिंधुड़ी, शाइरी 1990। किताब नंबर 20 आब हयात बेतकाफ़ियूं 1990। किताब नंबर 21 चूंडड़ियूं, शाइरी 1992। किताब नंबर 22 मुंहिंजो नंढपण यादगिरियूं 1993। किताब नंबर 23 मज़ामीन तालबल मौला, इल्मी ऐं अदबी मज़मून 1994। किताब नंबर 24 बहारिस्तान, शाइरी 1994। किताब नंबर 25 लुगात सिंधी मुख़फ़िफ़ात 1991। किताब नंबर 26 शान हुसैन 2004। किताब नंबर 27 इंतखाब कलाम तालबल मौला 1993 वग़ैरह। मखदूम साहिब जे मलफूज़ात ते मुश्तमिल किताब मिस्रीअ जूं तड़ूं जो अंग्रेज़ी तर्जुमो पीस ऑफ शुगर कैंडी जे नाले सां डॉक्टर हबीबुल्लाह सिद्दीक़ीअ कयो, जेको 1997 में शाया थियो। मखदूम साहब पंहिंजे दीवान तालबल मौला में सिंधी ॿोलीअ जे रवायती 52 अखरनि बदिरां 58 अखरनि जी तरतीब सां रदीफ़ सां रखिया, जिन में पाण लह, मह, तनवीन में गुना, नह ऐं णह जा 6 अखर वधाया आहिनि, जिन जी वाधारे बाबति पाण दीवान जे मुहाग में तफ़सील सां दलील ॾिना अथसि। मखदूम तालबल मौला 11 जनवरी 1993 ते वफ़ात कई ऐं खेसि हाल में मखदूम नूह जे दरगाह में दफ़नायो वियो। उमेदु आहे त तव्हांखे हीउ वीडियो ज़रूरु पसंदि ईंदो ऐं इल्म अदब जे शाइक़ीन दोस्तनि सां हीउ वीडियो ज़रूरु शेयर कंदा। महिरबानी।